के लखरिया हो गइल बा न गाढ़ा कहत मम्मी जी की करे के एकदम रबड़ी निहा बना के खियावे के देखी त अच्छी बरता ए छोटा को हाँ धीरे धीरे लागत रहे त न त एके बिर सट जाई कहनी ही कि नया नोहर कनिया आवे नी स तो वहनी के खीर न बनावे के चाही पहला रसोई के दिन बताई अपने से उनकरा के बुझाते नहीं के त हमनी के कैसे का कहे ना हमनी के अपन नइखे न तू करे के अपनो माने कुछ होके के चाही न कबे से कहाते बाटे राते से कहता ये कनिया अच्छी नहीं खेला काल तोहार पहली रसोई ह काल तोहार पहली रसोई ह एगो हमनी के आई रही जा हमनी तू आई रही वो छोटा को पूरा गांव घर खइले रहे ना पहले तब कहिए आ वो हमरा के 4 बजे जगा देत रही जे नहा धो लेत रही ठंडा का दिन तब का आई बनता लागत कि लागत रोज सुहागे रात बाटे आ सुधीर बबुआ त चिन्हाते नइ थी ऊ हे ना वो घर में सुता रहता ना वो सुतैले रहता अच्छा लगता ना देखी तो होता होए चल रहे दा अब आज मत चला दी आज मत लगावा जरूरत आज मत लगावा रबड़ी हो गई बा कटोरी में तू बढ़िया से छील के आ दे दी अपना से काहे हो बन गइले बनता ए घर तो तन देखी काहे लदा बाकर के पानी डाल के छर छर कर मम्मी की कनिया के रबड़ी नहीं रौरा काता तू काता खालू कनिया रबड़ी नहीं बनल है कि किसमिस से गड़ी डाल बा काजू नहीं रे खाली किशमिश गड़ी डालल बा काजू ना रहल इलायची इलायची ना डाल बिना इलायची के हम ना खइला हटावा तो चीनी और डालो हमनी के चूल्हा पर के खाना ना सीखे नहीं जा कनिया तू काहे सीख लेता लो ए तार के बड़ हई हो ऐसे काहे बतियावत ऐसे काहे लफ- त का करी वो इंसान है हमू इंसान है वो लड़की है हमू लड़की है वो कहे घर के पतोय है हमू ए घर के पतोय नहीं त के तरी बतियाई कनिया तारा से बड़ बनी जा हमनी का कई इंच इंच मान ले कि पद में हां पद में पद में बड़ है ना वो द पद हम ना जान तनी खड़ा हो खड़ा हो तनी खड़ा हो ए खड़ा हो छोट के जन हो जाए का कह तारू के तू बड़ हो तू हो हम बड़ है एकरा बाद ई बड़ है एकरा बाद तू बड़ हो तू तो छोट बाबू ओकरा से तो तू बड़ कैसे हो गेलू पद में ना कहता सब में मेरा बुझाला चल बैठा बैठ बुझा त कथी का कथेले बढ़ी जा जरा दिया जा तनी नहीं बरता बरता तनी तू ना पावता हमरा से ओ हम दाल भर के पूरी ना हमरा के तुरवैया जा हमरा के चोखा भर के तुरवैया हम चोखा वाला खाई ना आई हो एने आलू दम बन गइल बा हां सब बन गइल बस खाली खीरिया तारा के पहली रसोई तहारा के का कइलो एक घंटा बनाओ तारू हमारे खाती कनिया। यो बस सब जनी लीला बुझा ऐसे ना बोला जाला गांव घर देखी त का कई छत पे तकिया जाता तू ही हमरा के बताइबू तू अरे का चला के कैसे ना बोलेला कि कैसे बोलेला तू ही हमरा के समझेबू कनिया जा घर में जा बबुआ जी आई नहीं अभी है जल्दी लेके आओ हाँ, खाई हाँ। ओकरा बाद रसम ऐसे ना कैसे बजाओ जाला जाइए दे क्या करेगा हमरा कुछ समझ में नहीं के आवा पूरी रंगबाज आइल बे घर में रे हमनी के सामने से कुर्सी पर बैठ के ला था कि ई तो हमने के इशारा करना चाहवतिया तो बूढ़ी सह और हरू सह हमनी के काहे के के गोतिए दे नहीं जरे छुटकी ई त बात रौरा ठीक कहता नहीं हम हम जाते क्या कहनी सा? मम्मी जी से बोल कि रौरा सही तो अपन मर्द के को झगड़ा लगा कह के अलगो हो जाई बाबा हमरा के जान तो नहीं खिन जा का सुनिए ना कहां बहरिया तनी का करे का करे घूमी फिरी ना तनी खैनी दे दे तो खैनी आर दांत में दुखाता खोड़रा भइल तो जाते के खैनी जाते के खोनारा में हो नहीं खे बुद्धि खैनी का के कहल जाला तब तो नया चीज सुन लेनी कि खैनी हमरा चाहिए तो खैनी चाही है ना खोड़रा भइल ओइ में जाते के वजह दुखाता तो अच्छा ठीक बा हम ले ले
बुद्धिए नहीं के बुझाता कि बुद्धिए हेराई रहता। और कुछ लेके बा काल से जिम ज्वाइन करही त पेट बा न बहरी आवता एकरा के भीतर कर। ई खाइल पियल दे है असही हाँ, बका खाइल पियल दे के एगो हमार देखो सब प्लेन बा। असही भाई हां त एकरा के अंदर एकरा के फेकवावे के हाथ ना पर क्योंकि हमरा से बतियावे खातियाई नु तो होइजे से खड़ा होके बोले कम बोला का बात बा हे तरह खड़ा रहा वैसे ओकरा से हाथ ना पर फेकवावे ओकरा से पहले तलाक के पेपर बनवा ली। काहे करती छोड़ दे पेट फेंक दी तो छोड़ दे एकदम तार हाथ छिला दी तो छोड़ दे। ठीक है खाली पेट के ए क्या जो कर बाजारी में हां तनी लेके जो हमरा के कुछ खनिए लेबे बनू ना खाए वाला। ठीक बा ले ले ए अब का का कर हो चलाई जाए सब कुछ बेचाला तब वो कच्ची पक्की सब मिलेला हां त लेके आई हो हमरा के बर्गर ले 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 बर्गर है नु हां ले ले नहीं अब का हो जल्दी आ जाए जाए अरे भाई तो ठीक बा आज जल्दी लेके अब जाई नु नीचे कनिया कनी की चाची जी वाली भी देखे खातिर हो उ पीड़िया कहां देखाई जरा ओए खुदा पीड़िया को कौन भेजे देखे खातिर मम्मी जी देखै तो वे देखे ही जा और पहले से लिखी जाए कि मम्मी जी देखै हो ये बोबो जी समझाओ। अरे का हम हां सब हमरा के देखे ले जा मम्मी जी काहे देखै हन। अरे भाई तू धर ओकरा के धर हो मैं इज्जत के पाही लगा के में राही लगइलो से भगवान होम का को कोइसन लड़की देखे के बियाह कइली तू वही नु रंगबाज खोजत रहलू रंगबाज तो मिल तो गइल। अरे हम कहनी कि हां तेज तराज लड़की आओ एकरा मतलब ई है जी अब तू का बुझतलू अपना से ओनस बुझतलू तू तो तनु हां पर लो तो पूरा साफ बिया। अब देखो का रंगबाजी टोला महल्ला में हमारा के बोलावतिया ओए हे तेरे बोलावतिया सिटी मार मार के जब निकल के कहते ओए ये तो बा। अब देखो का रंगबाजी टोला महल्ला में कोई सुना बोले दादा चली जल्दी जल्दी ले जाके खाना बना दे नहीं तो दीदी जी लगे हैं बोले हम मम्मी जी तो छोटकी के बात सुन सुन के जोन कहती है तुम करते बड़ो। अरे हाँ जी नहीं तो बच्ची बोली कौन काम बा ए भौजी छोटकी भौजी के ना देखाइबो काहे ना देखा दे जी देखा देती लेकिन उहे रौरा के आवाजिया सुनी न तो रौरा के देखे खातिर ना ले गइल गोइठवा का हो ले चल जा आया तनी तो जी, सांदल तार बन सुंदर बड़ी का सुंदर तो हमनिए दोनों जानी से सुंदर बिया ए बच्चे लेकिन ऊपर से हाँ। ऊपर से खूब सुघर बिया नीचे से ये रूखर बिया कि हम का बताई तैं से देखा दे तो देखे के मन करता है। अरे रउआ के दिखावे के परी अपना मन ही उहे देखे खातिर रउआ के दौड़ के आ जाई। चलो हो कने लेके चल तू बात कुचन कर लग तू अरे कहबे के कुछ ताकत जी आगे नहीं नहीं तो लगन है बतियावे जी नाटा सा नहीं होती हो जी ना बिटिया उन्हीं की कुछ करत का ना ये बचिया उतरल बिया रोज लागत गांव ने हरिए उतरल बिया रोज रौरा से कहती बतिया है भुला गए इनका के खिरिया बना रहे ना कटोरी में ले जाके रख दे का तो कहत रहे कि हम राती में खाते हैं। हां हां कोची देख के बिहार गइलू हो जा। अरे उ राउत बड़ा की माई के पसंद है हमने के पसंद नहीं है चली देख ली आई आई रउआ से छुपा के आदमी रखले बा ना रउआ गजब बात करी ना। अरे बाप रे बाप पता ना सबक से बियाह करे कि पतो है तो कहीं से सुख मिली शरीर में आ हमरा के मान जान करी मान जान करी हमारे के सिटी मार के बोलावतिया बोरावतिया तो तहरा का बुझाता सिटी मार मार के बोलावतिया हमारा के तो तू तो कहला कि है ई लड़की सुघर लगती है एकरे से बियाह क दस। तो तू ही तो गोर देख के लू भाई रहू। अरे तो ऊपर से ना सब कोई देखेला कि अंदरवा कोई जाके देखता कि कैसन बियाह कैसन ना हमारे ओकर रहन चल ओई करे हमरा ठीक ना लागत रहे ताकत रहे लफुए लगातार हेतर चुआ के लेल भी ऐसे ऐसे ओंठ ओंठ के ऐसे ऐसे दोनों पलाटी से केकरा के छोरा दिया ई बताओ ना बुझाते के मंदोदरी के मौसी आउत बहिन ही है उ दुनो बर गोतनी बारी से ओकनी के कोई सबक ना ह ओकनी के खाना बनन स हैं एक रूप देखले रही सब लड़की आवेली सब देखा देखी में छेका छेकी में तो लाल कपड़ा पहन के आवेली सन पियर कपड़ा पहन के आवेली सन ई करिया पहन के आई एकदम भयंकर परिनिया लागत हम रहे। बारी सोचले रही कि ओइसन पिया जले। करिया काहे पहनले बिया लेकिन मी सोचनी कि चलो आजकल के जमाना में नया नया लोग कपड़ा पहनता कोई कुछ पहनता कोई कुछ तो कनी की छोर करिया पहनती तो एकर मतलब का जाए तो पहन के आइल बड़ी करिया कि ना लगी नजरिया ना बिबिया भइबे ना कइला तले राजा काला साड़ी लई ह आय बतावा हो निकी तो एकदम ठगा गनी जो ऐसन हमर किस्मत एकदम पूरे तो हट बबुआ तोर तो जिंदगी एकदम बेकार बा एगो देवर नहीं कसन टोला महला में जवन से उ मजाक नहीं करत तो हमारी मजाक इज्जत नहीं कर छे दिया ना मजाक कर दिया कि ओकनियो के कुछ ना कुछ बोल देती है बोल देती है कौन हमारा से अभी कहती है वगैरह ना कहत रहे
ये चाची तोर पर तो हैया तना आइल बिया न कि कैसे कैसे बोलत ये तनी कुछ सिखा हम लफुआ भी है। हम का सिखा खुद सीख के आइल हम बिया घर में से निकल दिन कहती है ओए तने का हो तो कहती है कि खैनी लेके आई हो तो डर लागत कि तोर बाबू के ना कह देवे खैनी मांगती है हमारा से आ ना लेके जाब तो बाबू जी के चुनौती में निकाली आहो माई अब हैं? कोरी देख वही मुंह देखावे लेकिन नहीं रोड़े कोई आई अगर कनिया देखत आवत तो पहले ही उतर के आ जाती है जल्दी लब लबाई रहती के कब घर में से बाहर निकल लबर लबर कोइले रहती है खेड़िया के आगे हम ये खाएंगे हम उहे खाएंगे गोल ना पुलाव खाएगी ये नहीं खाएगी आई बताओ वो हैं? एकदम हमरा के औत कर देले बिया रे बहुत के लिए हमरा के देखा देले बिया। हां देख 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 ले जरा पिन लगाओ में तीन लगाओ में पिन ई कुलागना में कहत लगाओ सीन रे बबुआ लगाओ हाय देखो आई माथा पे आंचरा के रखी ओ ही रे भैया अतना मॉडल भेल बारू तू हैं मार लो मार लो मार दब शीशा पे एकदम आत करके धले बारू माई बाबू का बुझाइल। सिखा लगा तारा के मार दब शीशा आई हो बबुआ सुना माई बाबू पे जातो तो सुना है ना सुना ना है सुना अरे धक नो चले हमें नोच ले पलट देख मातारी पे हाथ तो मार दब शीशा पे फूट आंचरा गई रख आंचरा रख अरे रखवा के आंचरा रख ढेर हो गई अरे बिया आई लंग के ये रे अरे लंग के नची रे हैं ई कहां के अगर हम जल रहती तब तरह से बियाह ना कर रहती हम फिर बोलो हैं हैं कुछ मारे बबुआ एकरा के तोरो सुधारे के बा जान दे। इतना लंठ आ गेल एकरा के सुधार तू ना त जानत नहीं तू ओ भाई देखो ये भाई देख के कर देख रंगा बाजी देख के लागत नहरे में चार गो के रखले होई रखनी हम आ गाल तहार छिला गो ना त गाल हमर छिला गेल त ई कैसे बिहार में गाल छिला गेल त बात बता गाल देखे आइलू यार त मोटाई कुछ झरबे करम मोटाई झरबू तू आ जा अपना माई की मोटाई झड़ी तू मोटा हो तो भिंडी लेके कैसे हो गइल दूसरा के जगह लगा हो देख ले देख के करंगा बाजी दे के कर पापा के तनखा ना तो हम बहले बिया हमार सास बड़ी हे तरे मोगली में के शेर खानियन तोर माई बाड़ी बगीरा जैसन त तू काहे हो गेलिस मोगली जैसन ढेर मत बोली ठीक नु ना इनकरा के कुछ मत कह लोगी के एकर मतलब कि तू त पंचायत भवन में के हऊ हां हैं पान लेके वही में के ही पान ई पान खा के ते ले लेबे हमरा माई के बेटा के जान जान ले ली जान ले अरे ली मन बुझाता ना जी बिया छिला गइल बच्चा भोरे पी लेनी आ गरम देखावे मेरा तन बड़ी सुनो सीता एकर सभी तेरी बन कहानी, के ये आई भाई हम रहूं का हां ई कान पे पीठी पे हाथ थोपती आई अरे तोरा तनको लाज बार हे हैं हर सही मर सब इनकरा से हम बिया ना करिले रहू का अपना मर्दा से का करिले रहू इनका संगे कुछ करी का पाटी ना पाटी अरे पार्टी के फेरा में बाबूजी तोरे का दम भर डांटी अरे सस तोर बुझा तर के तू के करा के बोलता री अरे कानी पे हाथ अरे वो तोर ससुर न लगी केकरा हां बोलतन का हो अब तो एकरा से लगता कि सासे ससुर के लुका के रहे के पड़ी रे ए अरे ओए देखो ये भाई परंगा बाजी और पतो के ई काहे कर दिया लगा देलू अभी काहे लगे लो दिखाओ अबे हाथ में लगा बैठे दिन तो छोड़ दा। कोई भर में मत दिन भर में लगा लागेला दी। पीन लगोइले छोड़ दा भाई ना ले। तो नहीं कहीं का पिन लगैला के हो खाले अभी ते नहीं ते छोड़ देते जो ते भाई जो ना ले। ते बिरदो को लगा दी हम आओ तनी जा तनी बाबू से कहे जाके कहो तो जा तनी बाबू से जाके कहो आई लौ कने यार लवा चलाई बुनो धप है मखनिया में पछा अरे भाई झगड़ा नहीं करे के दीदी जी भतरा के रखबू का देही पर चढ़ताऊ कहाँ है तारा भतार लेखा हमर भतार नहीं खा का के तारा भतार के पूछे जाता इहे है का कनी आवा छी तकी कहो कंटा पाइल बड़ी ठीक लागताऊ हां एकदम मस्त लागत रु हो तू मस्त लागत रू तब का ख्याल बा लइका का कको फटैले बाबू अरे रमा ये फुलूर सहूर बका के हिते को लइके भाई हमर भाई बा पवन उनकर भाई बाप हुआ ना ये सब पूछा तड़ू अच्छा मायू तहार माने समझ जा अरे भाई हाथ जोड़ा तनी तनी सब बंद करो हमरो कुछ माने इज्जत बा भाई या बाप त भाई हो और सास तो दूसरा के हंसत रही ना अरे भाई हमरो इज्जत बा ढेर ना लेकिन तब बार भर बा बुझाइले चलो मोटरसाइकिल निकालो चलो घुमा अब सुना नहीं करना का डरा कहाँ जाई जी धुड़की हमर दिखा के साड़ी पहनावो हाँ धुड़की दिखा के साड़ी पहनावो अजीब देवर जी ना माना करब जी अब हम जियब ना हम सोचले रही कि शादी के बाद कम से कम 5 बरिस जियब लेकिन हम ना सोचल रहे कि शादी के बाद हमर हस्बैंड लेके आइयो हमरा के जींस टॉप और उन दोनों छोड़ के बाइक में बैठ हाँ है ना
हमनी शादी के बाद तेरबू जींस और टॉप कमर में चलबू हिला के डाल एकदम लप लप। ए छोटकी भाभी ठीक कर दो एकदम मस्त जा घूमे जा। हमसे ये निका कुछ जाए के ना जी अपने घरे जाई रे अपने घरे जाई त जाई का तो जात रही ना जाई ए रुका हो रउरा हमरे लइकबा नहीं आई है ने नहीं जी चले अपने घरे जाई। हमारा इज्जत के ख्याल तनिको दिखे जानो तनिका कहती हूं अब मेन बात मत कह रहे तो ओकरा के तोपले रहे तो मेन का बात मत कह। पटीदार हई पटीदारे में कहनू बोली ना पटीदारे में कहनू बोलो पाटी हमरा से गुस्सा मत अरे भाई तू बंद कर अपन कथा कहानी जानलू यार खिसिया मत और मेरा हुई वो आप यार हम यार हई रे कमरद हई हां सारे यार चलेला सर आरी तारे ही करती है ये ना दारू पिए तोरा बोली पी ना तो मुंह मेरा नहीं करो रकमाना करो मरद कैसे जन दारू पिए न पियो तो सिगरेट मत पियो तो नाशा ना करत हो अरे बाप हो बापी तो ढेर आगे के चीज भी है भाई मेहरा रुई का होई? बहुत आगे के चीज हमरा भी से है। छिपाई मत पी सकी ना कह तो मुर्गा भूज दे घरे हट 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 ए ना सुनाम ओए तो नहीं छे हमर मरद बाड़ा नु एकदम साफ ए काबिल भौजी ए जे खड़ा का ना होता बिट्टू अरे हिरने आव बिट्टू काहे डरा तर हमर जमाल पे ना का गोई रह कहनी अनु एक बात कही हां जा जे दुकान का नहीं बाकी जाना के फेरे तो छबा धर लाई धर 20 रुपया काहे पैसा और 2 सिगरेट लेके जा सिगरेट हां जा हल्ला मत कर जा जा लेके आओ काहे टाइम से पैसा लाए भौजी दे दिया के देला सब पैसा भौजी सिगरेट लेवे के हां आइजा पैसा जो सिगरेट नाई तेरा मन बढ़ गुल बा ढेर केरे बड़े रे कुल मन चढ़ल हम ओकर छोड़ा देते ओकर ढेर मन सह गुल बा माई का रे क्या दियो ओ काहेला बोला भागा होतिया ओकरा के बोला काहेला बोला भागा ओकरा होतिया जान मार भागा देना का में 20 रुपया दे के ओकरा के भेजे रे सिगरेट लेवे के बताओ तो आ की करा की रे परमाने न बढ़ल बा आ दुकानदारवा का कही रे दादा का दुकानदार के कही टोला भाले में कोनो लेकर से कोनो जो खैनी मंगावतिया कोनो ले सिगरेट मंगावतिया कोनो ले का मंगावतिया ओकर ढेर मन बढ़ल बा हैं अब तू बता तो करे बता तो है ना है ना बोला बोला तोर करे तोर ढेर मन चढ़ गुल रे तू बतावा के करे रुक रुक दे चुपचाप रहो के करे से पैसा दे के सिगरेट मंगा ले रे को एबी बता के तो धक तू दम कर देना बही बुझाइल पड़ाक दे तू दम अभी हई बतावा हो गांव में लोग का कही गांव में का कही एकरा बाबू भाई के फोन कर एकरा के रखम ना हम ना हम ना रखम एकरा के बोलत नहीं तो ढेर कर मन सकल बताओ टोला में के लइका से दे के सिगरेट पैसा मंगावतिया शेर सियार काहे खोल बा ए दादा हई बतावा सिगरेट मंगावतिया कोनो लइकन से एजे दुआरी पे खड़ा होतिया के हो के कैसे तू कुछ मंगा ले भू सीटी मार मार के बोलावतिया कोनो कोनो के पैसा दे के मंगावतिया सामान भाई जी अरे होई तो कहो सिगरेट मंगावती लइकन से एकरा बाबू के फोन कर बोला हुआ पतो उतर ले बानी जा त भोगिन जा हमनी के काहे बाबू को बाटे बोला। चलो हमनी के दुनिया के बेरा के मम्मी जी देखे के दिन हमनी में में के पतो में बताइलू हां बोली कि देखो हम इनकरा के ना रखो एकरा हम आदत- इनकरा में ना रहो एकरा आदत हो गेलो सिटी मार के करके जल्दी से खेत न तो एकर मार दे नाच के गिर गई वही एक अरे मुका में कल पापा तोर खात रहन बैठल रहन बाबू तोर आ कहत या सू करतिया उनका के बताओ तो नहीं बुझाता कि ससुरों के सिटी मारतिया आज रे आ कहत कि ये कहां जाता रहा समोसा ले ले हाय कहतिया ससुरा में ई हाल हाय बता बता। नैहर में केहन हाल कइले हुई आ मन तो करते मार दिए के फाइट की नाच के गिर जाओ वही हम कहते हैं मम्मी के बाप भाई के बोलाई बोला के हां एक हम ना रखो रे हम ना रखम अपन लेकर के जिंदगी आ ठीक एकरा है एक सिखाई तेरी ना हटा हटा कर मन चल गुल बैठे हटा हो भौजी मारे के रखे के छोड़ के हटा हटा मारे के छोड़ के बा ए का करबे आधा ए छोड़ पैसा के रखे नहीं करबे छोड़ के ना आधा सिगरेट पी ये बस के पापी घर ये मम्मी हट नहीं से पगा सोच रही करे पैसा रहे पैसा रहे घर में बोल पैसा रहे देखो अब ये सिटी फोन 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 कर बाबू अपना फोन करना ताई तू मार का वही तू तारी मतारी के जानत देखू तो फोन करके बोला पूरा बाठ दे में बुझाइल पूरा बाठ दे में वही
बोला फोन करके अपना बाबू भाई के छोड़ दे। नहीं एक एग्जाम दे नहीं बोला तो जानते ढेर हम वीआईपी बोल बनी छोड़ ले काम करे वीआईपी बोल बनी मैं नहीं बोला तो अथी मुंह अथी कर दे चल सिगरेट दे हमके पैसा निकल जा अरे ये कर बाप भाई के फोन करके बोला का चा ए सुना आदत छोड़बू कि तू अपना नैहर जेबू हैं आदत हैं छोड़ दे हैं छोड़ देबू ना ठीक है बस जा घर में जा ना तो आदत ना छूटी तो देख ले दुखहरन बाबा के इनकर नाम दुखों को हारने वाले बाबा ये कर नाम दुखहरन बाबा आप ना ना निकाल कुल तो दुखवे हार ली बाबूजी कहां बनी हां बाबूजी उस करत रहू बाबूजी का गयो ना सूती ना हुआ के हां अरे भाई ना मानी का बाबूजी ले हो तो केवा तर चुनौती रखे सूती ना नु जब हम सिगरेट ना पियम कबो खाली कोई नहीं खा ले अरे भाई समाज में अरे भाई समाज में तो एक जूता पिटेबे चाहे 20 जूता पिटेबे इज्जत तो तने जाई बात नहीं की समझत हम दिक्कत बा सुबेरे हम ना खाई तो कोई नहीं के तरी करो तनी जरा एकर बाबू के बोलाव ना तो हम जहर में खा के मर जाई अभी फोन कराओ तक एकदम अभी जो अभी तुरंत तुरंत दिन तक जाओ बोलावा एकर बाप भाई के बोलावा एकर के ना रखो फोनवा लगा के 6 महीने पहले ही बत्ती जा बोलावा रात दिन सूत फोन का हम के बोलाई तू लोग फोन करके बोलावा है जाओ सास ससुर के बुलाई के हम ना रखो जेवना टोल बोल दो धक न थुनिया बजा के नोच दे हंसई खर देना बुझाई ले हमारा पर मत ज्यादा धमकी रखने में बोलावा है जाकर में ऊपर के बाप भाई के जब फैसला हो जाकर में डरामा लगा के धइले बिया ऊ नमस्कार प्रणाम मनी के सिंह हमने का अपन टीम में हमने के पारिवारिक वीडियो अच्छा लगे तो लाइक शेयर कमेंट करते रह फुल एंटरटेनमेंट रहला गलत कमेंट मत करब जा और कमेंट पुष्पा जी के एक्टिंग कैसा लगला वीडियो में जरूर बताएं जा बाय बाय।